जमीन से ही उसने ये मेरा आदेश हुआ है कि भोजपुरी इंडस्ट्री में पवन सिंह के तरफ से एगो बहुत ही बड़ा आगाज हो गई बा। एगो बहुत ही बड़ी खुशखबरी, बहुत ही बड़ी जबरदस्त तैयारी हो गई बा, जिसे सुन के आपके होश उड़ जाई। चला पूरी कहानी बता देते ला करे। पहले अगर आप लोग हमारे चैनल पे नए आवा, चैनल के सब्सक्राइब कर ला, अगर फेसबुक हो पेज के फॉलो करा। चला पूरी कहानी विस्तार से बता देते। भाई साहब, हम आपके एक चीज बता दिल चाहती कि पावर स्टार पवन सिंह एगो ऐसा सॉन्ग आ रहा बा जिसमें बॉलीवुड, पंजाबी, भोजपुरी तीन लैंग्वेज की मिला के ये गाना की बनावल जाई। ये गाना में भाई साहब पवन सिंह और गुरु रंधावा के साथ में ये गाना भाई साहब आ रहा बा, जो उनकी बहुत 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 ही जबरदस्त सॉन्ग होके वाला बा। भाई साहब टी सीरीज के एगो पार्टी में गुरु रंधावा पहुंचल रहन और पावर स्टार पवन सिंह पहुंचल रहन, नीलकमल सिंह भी पहुंचल रहन। भाई साहब ये सब मैटर लेके वहां पर पवन सिंह एगो गाना गावलन, अपन उहे पुन्ना गाना की कमरिया करे लापालॉप लॉलीपॉप लगेलू, ये गाना के भाई साहब गावेलन। उनके साथ में गुरु रंधावा भी ये गाना गावेलन। भाई साहब खूब इंजॉय होला, खूब मजा होला। लेकिन भाई साहब यही बीच में पवन सिंह एगो ये अनाउंस करेलन कि बहुत जल्द आप लोग के बीच में एगो बहुत ही बड़ी खुशखबरी हम लेके आ रहल बाटी, जेमन गुरु रंधावा हुए हम अइला। भाई साहब भोजपुरी, हिंदी, पंजाबी ये तीन भाषा के मिला के भाई साहब रीमेक करके ये सॉन्ग का तैयारी होके वाला बा, जो कि भाई साहब बहुत ही जबरदस्त लोग बता रहा बाटे। भाई साहब एक बार आप सोचा कि जब बॉलीवुड में पावर स्टार पवन सिंह का अकेले गाना आवेला तो भाई साहब कितना बड़ा गर्दा कबाड़ देन पावर स्टार पवन सिंह। लेकिन एक बार दिमाग लगावा कि जब पंजाब का फेमस सिंगर गुरु रंधावा एंट्री मार दिए पवन सिंह के साथ में, तब भाई साहब का हुई एकदम से भूचाल आ जाए, भूचाल। भाई साहब इस चीज कल भी बहुत ज्यादा जरूरी बा पवन सिंह के, कहे से कि ये समय भाई साहब अस्तित्व तो बचावे के सब लोग कोशिश कर रहा बा। जैसे कि आप लोग जानते हुआ कि खेसारी लाल भी इस समय कमर कस ले हुए, अपने टीम में कई लोग के चेंज कर दिले हुए। शाम है धुआं धुआं भाई साहब भी खेसारी लाल यादव सॉन्ग एक दिन में भाई साहब 8 मिलियन व्यूज लेके आ गई बा, जो उनके रीमेक सॉन्ग बा। और नीलकमल सिंह भाई साहब एकदम से सलाई जैसन और माचिस वाला सॉन्ग लिए होते हैं, तमाम तमाम प्रकार सनी लियोनी संग में सॉन्ग लिए होते हैं नीलकमल सिंह। ये सब चीज के मिला के भाई साहब पवन सिंह के भी ये चीज के लग जाला कि अब बैठवा तो एकदम से भोजपुरी इंडस्ट्री से गायब हो जीवा, कहे कि लोग मेहनत बहुत जबरदस्त करते हुए। तो एक वजह से भाई साहब अपने कुर्सी के पेटी बांध ले हुए पवन सिंह। और भाई साहब तीन तीन लैंग्वेज के मिला के जब एक लैंग्वेज बनी तो भाई साहब कितना जबरदस्त सॉन्ग हुई। जैसे कि आप लोग जानते हुआ कि हनी सिंह एगो बहुत जबरदस्त कलाकार हुए, खुद भाई साहब रीमेक सॉन्ग गा के अपने गाना के ऊपर तमाम तमाम व्यूज लेके आ रहा बाटे। जैसे कि आप लोग जानते हैं कि हनी सिंह चाहे तो अपन खुद गाना बहुत जबरदस्त तरीका से वायरल करा सकें। लेकिन भाई साहब हनी सिंह के ये बात मालूम बा कि भोजपुरी इंडस्ट्री में भी करीब 20 से 22 करोड़ लोग सुने वाला हम गाना के। अगर हम भोजपुरी कलाकार के अगर अपने गाना में एंट्री दे देथिला तो भाई साहब बहुत ही जबरदस्त कमाल हो जाई। और वाकई में कमाल हो गई। भाई साहब रागिनी विश्वकर्मा के सॉन्ग शामिल करके भाई साहब बहुत ही जबरदस्त गाना लियोलन हनी सिंह, जो कि भाई साहब गजब मतलब कि गर्दा कबाड़ दिले रहेला। तो भाई साहब वह सब देख के पवन सिंह और गुरु रंधावा का सॉन्ग आवे वाला बा। जब भी सॉन्ग आई भाई साहब भूचाल मच जाई। फिलहाल में अभी सिर्फ भाई साहब डील फाइनल हो गई बा। अभी ये गाना की रिकॉर्डिंग ना भइल बा, जब भी गाना की रिकॉर्डिंग हुई अब भाई साहब ये गाना टी सीरीज से ही आवे वाला बा। फिलहाल में हम मिलते अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार, बाय, प्रणाम, हर हर महादेव, जय श्री राम।